बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। सतनाम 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 जी। ये जी सतनाम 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 गा। जय हो। सब कोई मिलके बोलो सतनाम जी। ऐसा। छोटे बड़े मिलके बोलो सतनाम जी। सब कोई मिलके बोलो सतनाम जी। सदा हो जग में तेरी सत्यनाम ही दुनिया में सार है। हाँ, सत्यनाम, सत्यनाम, सत्यनाम जी। ये जी सत्यनाम, सत्यनाम, सत्यनाम गा। आओ। सब कोई मिलके बोलो सत्यनाम गा। सब कोई मिलके बोलो सत्यनाम। सदा हो जग में तेरी जय जयकार बाबा, सदा हो जग में तेरी जय जयकार। ए रागी। हाँ जी। माता के हंसा हा। हाँ। जब पुरोहित पिता के पास में पहुंचे हे, अच्छा। तो पुरोहित पिता के चरण के सामने हाँ। मार किलहर किलहर के घोंडैया दे दे के हंसा रोए लगिस। रोथे। हे पुरोहित पिता, हाँ। आज 9 महीना के मोर छोटे बालक ला वाह, वाह। मोर से दूर कर दे। सत्य है। माता ला बेटा से दूर कर दे और बेटा ला माता से दूर कर दे। दूर कर दिए बाबा। ये का परीक्षा है पुरोहित? हाँ। पुरोहित पिता कहे, बेटी, धीरज से ही सब कुछ बनथे। अच्छा। मन ला तोर शांति कर। वाह, वाह जी। मोर लइका आज 9-10 दिन हो गए, आज दूध नहीं पिए बाबा। वाह, वाह जी। मुंह सुखा गे हे। हाँ। कोनो माता के गोरस नहीं पियत हे, ना ही वो गैया बछरू के गोरस पियत हे। सब ला मोते मालूम है बेटी। जब मैं ओला धरती में जन्म दे हंव, तो जरूर मैं ओकर भोजन के प्रबंध करहूं बेटी। अच्छा जी। तैं चिंता मत कर। सतनाम पिता ह धीरज धरा देथे भैया। हाँ। ओकर बाद बाबा महंगदास ला सपना दे हवे। वाह, वाह जी। और सपना के साथ फिर, हाँ। पुरोहित पिता रहा तो फिर कैसे चलत हे? कैसे? गिरौदा आवै वो महंगूदास घर में गैया, संगे मा आवै गा सतपुरुष बन के चारवैया। गिरौदा आवै वो महंगू बाबा घर में गैया, संगे मा आवै हो सतगुरु बन के चारवैया। आहा। गिरौदा आवै जी महंगूदास घर में गैया, संगे मा आवै गा सतगुरु बन के चारवैया। ओ गिरौदा आवै जी महंगू बाबा घर में गैया, संगे मा आवै हो सतगुरु बन के चारवैया। संगे मा आवै गा सतगुरु बन के चारवैया, संगे मा आवै गुरु बन के चारवैया। संगे मा आवै हो। वाह, पुरोहित पिता, तोर महिमा अगम अपार हे गुरु। संगे मा आवै जी सतगुरु बन के चारवैया। धरती माता ला गैया बनाइस। अच्छा। अउ सत्य बछरवा बना करके। वाह जी। पुरोहित पिता स्वयं चरवाहा बन के हे। महंगूदास बाबा के घर में पहुंचे गा। वाह, वाह जी। इही ला तो कहे हे नोनी। का कहे हे? जब जब धरती में अधम बढ़े होय पुण्य का नाश। वाह, वाह। अउ सत्य नाम तन धारहूं बन के घासीदास। अच्छा। गिरौदे आवे जी महंगू बाबा घर में। वाह, वाह। संगे मा आवै हो सतगुरु बन के चारवैया। गिरौदे आवे जी महंगू बाबा घर में गैया, संगे मा आवै हो सतगुरु बन के चारवैया। महंगूदास एक सपना उचारा, सपना उचारा। ओ महंगूदास एक सपना उचारा, सपना उचारा। ये महंगूदास एक सपना उचारा, सपना उचारा। बछुरा खड़े रहय द्वारा, खड़े रहय द्वारा। ओ गैया बछरू खड़े रहे द्वारा, खड़े रहे द्वारा। ये खड़े रहे द्वारा, खड़े रहे द्वारा। खड़े रहे द्वारा, खड़े रहे द्वारा। भैया खड़े रहे द्वारा, खड़े रहे द्वारा। खड़े रहे द्वारा, खड़े रहे द्वारा। ये रागी। अच्छा। महंगू दास बाबा के नींद नहीं परे। हाँ जी। बालक ला गोदी म धर के घर म घुमावत रहे भैया। भुलवारत हे। सोना और खाना हराम होगे बाबा महंगू दास के। सच बात हे। ना ही पेट में भूख लगे, ना आँखी म नींद। नींद आवे। का करों बेटा? हाँ। हाँ। करम कमाई साथ में, हाँ। अउ माय लगे ना बाप में। हाँ जी। कर्म विधान विश्व रचि राखा। अउ जो जस करनी वो फल चाखा। ये करम गति के फल ला हम नहीं भोगबो त कोन भोगही गा? अच्छा। लेकिन सपना में अइसन अइसन सपनाय हवं। हाँ। रहा तो निकल के देखथंव, सही हे का झूठा हे। सत्य हे। जब महंगू दास निकलथे, हाँ जी, तो सच में अंगना में गैया बछुरा लेके पुरस्कृत खड़े रहिथे। खड़े हे। ओ समय महंगू दास का करे? का करे? हाँ। दोनों हाथी जोड़या सतुति करे ओ महंगू दास घर में गैया संगे म आवय गा बाम मन के चारा। ये दे। गैया में जी महंगू बाबा घर में गैया संगे में आवे हो सतगुरु बन के। दोनों हाथ जोड़ के पुरस्कृता के अर्जी विनती करे हे। हे सतगुरु, हे पुरस्कृता। अतेक बड़े मोर से परीक्षा लेवत हस, अइसे मोर से गलती का होगे? अच्छा। कहाँ के गैया आय, कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। ओ कहाँ कर गैया लाए, कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। ये कहाँ के गैया लायो, कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। कहाँ कर गैया लायो, कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। बाबा, कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। ए कैसे? कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। ये कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। कहाँ के बछरुआ, कहाँ के बछरुआ। हे साहेब, हाँ। मोर अंगना में 12 बजे रात के आके खड़े हो। अच्छा जी। कहाँ के गैया, कहाँ के बछरवा हे? हाँ, हाँ। हाँ। कहाँ से बन के आए चारावैया गा महंगू बाबा घर में गैया, सब पूरी आवे गा महंगू बाबा घर में। ये दे। आवे जी महंगू बाबा घर में गैया, संगे में आवे हो सतगुरु बन के चरवैया। महंगू दास बाबा ला हाँ जी। धीरज धराते हुए आहा। सतपुरुष बोले हे महंगू दास, वाह, वाह। अब चिंता करे के दिन ह तोर निकल गे। निकल गे जी। हाँ। चिंता तोर दूर हो गे। आहा। सुन, मैं बतावत हंव। कैसे? गौलोक ला गैया लागे सती के बछरुआ, सती के बछरुआ। गौलोक ला गैया लायो सत्य के बछरुआ, सत्य के बछरुआ। ये गौलोक ला गैया लायो सती के बछरुआ, सती के बछरुआ। ओ गौलोक ला गैया लायो सत्य के बछरुआ, सत्य के बछरुआ। बेटा सती के बछरुआ, सत्य के बछरुआ। सत्य के बछरुआ, सत्य के बछरुआ। ये सत्य के बछरुआ, सत्य के बछरुआ। ए बाबा, सत्य के बछरुआ, सत्य के बछरुआ। ए महंगू दास। हाँ बाबा। हाँ। आ मोला चिन्हत हस? नहीं चिन्हत हंव जी। हाँ। मोला नहीं पहचाने गा? नहीं बाबा। सतपुरुष गुरु आयो चारावैया गा, महंगू दास घर में गैया, संगे मा लायो जी, बन के चारावैया। मैं संग में स्वयं सतपुरुष तोर बेटा के भोजन के प्रबंध करे हंव महंगू दास। अब सोच मत महंगू दास। अब तोर सोचे के दिन ला रहन दे महंगूदास। सत्य हे। सतनाम पिता रहे तो वाह, वाह। महंगूदास ल कहे, हाँ। गौलोक से गैया लाए हो सत्य बछरवा, मैं सतनाम पुरुष बाबा चरवाहा बन के आहा, चरवैया बन के आहा महंगूदास, हाँ जी। ये गैया बछरा ला तोर जगह सौंपे बर आहा। अइसे। अउ एकर नियम? हाँ। हाँ। गैया के गला में रस्सी मत लगाबे बेटा। अच्छा जी। ये गैया ला बांध के तोर घर के अंदर मत रखबे। ओहो। कहूँ आए, कहूँ जाए, पीछे एकर बर तैं चिंता मत करबे। सत्य हे। पुरुष पिता कहे, घासी, चिन्ह ले बेटा, मैं मृत लोक के प्राणी नहीं। अच्छा। ना ही ये मृत लोक के गैया हे, ओहो। ना ही ये मृत लोक के बछरवा हे। तब? गौलोक के गैया तोर बर लाए हे। मैं सतपुरुष या देख तो तोर चरवाहा बन के आए हंव बेटा। गैया पहुंचाए बर। घासी रहे तो धीर लगा के नैन धीर लगा के भैया, आँखी खोल के दू बूंद, चार बूंद, छह बूंद पीस, सात बूंद पीस, काबर के मुंह तो सुखा गे रहा हे। हाँ जी। तारा सुखा गे रहा हे। आज देखो सात बूंद गोरस पिला करके बाबा महंगूदास के गोदी में दे दीस। अच्छा। अउ सारा नियम ला बता दीस। वाह, वाह। अइसे प्रकार के गोरस निकालबे महंगूदास, हाँ। अउ तोर बेटा घासी ला पिलाबे, अउ बड़ा प्रेम के साथ में तोर लइका ला तैं बड़े कर लेबे महंगूदास। वाह, वाह जी। तोर बेटा सच में नाम जगाही, अउ तोर बेटा हा दुनिया में नाम जगाही कहिके आशीर्वाद दे के चले जावत हवे जी। भाई। अगर गैया हा तोर बेटा बड़े हो जही, तोर बेटा दाल रोटी खाए के लायक हो जही, तो गैया छोड़ के कहूँ चल दिही, हाँ। त चिंता मत करबे, गैया कहाँ चल दिस कहिके। वाह, वाह। गैया अपन लोक में पहुँच जही बेटा। सत्य हे। सब बात ला बता करके सतनाम पिता अंतर्ध्यान हो जथे। हाँ। अब एती बाबा महंगूदास हाँ जी। चार पहर रात ल बिताइस भैया, होत बिहन जी आज देखो गैया के पास में जाथे अउ उसी नियम से गैया से गोरस निकाल के अच्छा। बालक ला कइसे पिलावत हवे भैया, बालक ला गोरस पिलावत हवे भाई। हाँ, बालक ला गोरस पिलावत हवे बाबा। बालक ला गोरस पिलावत हवे बाबा। अइसने नियम के साथ बालक ला गोरस पिलाए भैया। हाँ। इसी प्रकार 8 दिन के अठुरिया, 15 दिन के पाक, 30 दिन के महीना बीत गे गा। अरे! एक दिन बाबा महंगूदास ला माता अमरौतिन फिर सपना दे हे। का? का सपना दे हे? तैं काम बुता में जाबे हो, त घर में कोन रही, तोर लइका ला कोन देखही? देखही। अउ कतेक दिन ला तैं लइका ला बैठ के घर में रहिबे? लइका के रखवार चाहिए। अउ कतेक दिन ला तैं बइठे बइठे कहाँ से तैं चीज जुड़ा के खाना खाबे? वाह, वाह जी। बनतिस ते, हाँ। मोर मइके में जा करके मोर छोटे वाले बहिनी हवे करुणा, हाँ। वही करुणा ला लेते, दाई ददा ला बोल के ला लेते, तो करुणा तोर लइका ला संभाल देती। संभाल लेती जी। कहत देरी करत कोई देरी नहीं, जइसे रात ह पहाथे बाबा महंगूदास रहय ते ह ग्राम मड़वा मटिया में जाके वाह, वाह जी। सास ससुर से बोल के, हाँ। आज देखो माता अमरौतिन के छोटे बहिनी करुणा ला ला लिस। अच्छा। अउ जब करुणा अपन घर में आ जाथे, कहाँ? गिरौदपुरी में जी। सत्य हे। आज बालक ला देख के बड़ा खुश हो जाथे रागी। वाह, वाह जी। मन में बड़ा आनंद हो जाथे। हाँ। बहिनी के बेटा हे त का होइस, लेकिन मोरो बेटा हे। हाँ वो। आज मैं सच में कहत हंव कि माता के सारा दुलार ये बालक ला देहूं करके आज करुणा माता रहय ते मन में प्रण ठान लेवय जी। अउ मन में प्रण ठान के एक मन ला लगन लगा करके अब बालक के कइसे सेवा जतन करत हवे। हाँ जी। सुंदर दिन मोर बीतना जब लगे भैया, भजो सतनाम, भजो सतनाम। 2 महीना के मोर बालक जब होगे दाई, जपो सतनाम, भजो सतनाम। करुणा ला 2 महीना हो गया हे। हाँ जी। हाँ, तो 9 महीना या 2 महीना, 11 महीना के होगे। हाँ। ठीक ठाक रेंगे के लायक होगे। हरहुना लइका मन रेंग जथे गा, हाँ। लेकिन वो हरहुना से अउ ज्यादा लइका हे। सबके लइका आठे पाठे बाढ़े, घासी रोज के बाढ़त हे। हाँ। इसी प्रकार दिन पूरा हो जात हे। वाह, वाह। एके अउ साले कर बालक होवन लगे दाई। भजो सतनाम, भजो सतनाम। ये भैया, 2 साल के मोर बालक के उमर दीदी। भजो सतनाम, वाह। सुग्घर सेवा पालक जमावय संतो जी। जपो सतनाम, भजो सतनाम। ये। सदिन सतगुण गावन लागे भाई। जपो सतनाम, भजो सतनाम। बालक के उम्र बढ़े लगिस, हाँ। 2 साल के हो गे, ठुमुक ठुमुक रनमन रनमन खेले के लायक हो गे। खेले के लायक हो गे। हाँ, अब वो लइका घर भीतरी नहीं रहय। हाँ, वो। वो तो हमेशा गली के ओर भागथे। भागे। जब गली के ओर बार बार जाथे ना, हाँ। तो माता करुणा एक दिन सोचथे, का सोचे? मैं काम बुता में बिलरा जथंव। हाँ। अब ये लइका घेरी बेरी बाहर में चल देथे। निकल जथे। मोला पता कइसे चलही? अरे कोई कि मोर लइका अंगना में खेलत हे कि घर में खेलत हे कि भीतरी में खेलत हे कि घर के बाहर खेलत हे। हाँ जी। ये विचार लगा करके बड़ा समझदार लइका हे गा, करुणा तको हा। अब वहू लइका बुद्धि भी रहय। हाँ। हाँ। बाबा महंगू दास ल कथे, सुनत हव? हाँ। हाँ। छोटे छोटे घुंघरू लान देबे। अइसे? अउ छोटे छोटे घुंघरू लानबे ना, हाँ। तेला मैं घासी के गोड़ म पहिराहूँ। अइसे? कहत देरी करत कोई देरी नहीं भैया। वाह, वाह जी। छोटे छोटे घुंघरू महंगू दास बाबा लाइस। हाँ। तेला करुणा गूंथ के वो बालक के पाँव में पहिनाइस। पहिना दिस। वो घुंघरू के मायने समझत हस रागी? नहीं मालूम। अगर घुंघरू गोड़ में बंधा हे, तब? लइका घर में घूम घूम के अंगना में खेलत हे। खेलत हे। माता ला संकेत हे कि मोर लइका घर से बाहर नहीं गे। नहीं गे। मोर लइका घर के कोनो कोना में खेलत हे। खेलत हे। काबर कि घुंघरू के आवाज माता के कान में आवत हे। हाँ जी। अउ जइसे घुंघरू के आवाज आना बंद हो गे, वाह, वाह जी। माता ला पता चल जाथे कि मोर लइका घर से बाहर हो गे, आज घुंघरू के आवाज कइसे नहीं आवत हे। या एक जगह बइठे होही। हाँ, लकर धकर बुता छोड़ देथे, अउ वो लइका ला खोजे बर निकल जाथे। वाह, वाह। ये प्रमाण हे घुंघरू के। अउ? दूसरा बात, का बात हे? जंगल झाड़ी के तीर हे गिरौदपुरी गांव ह गा। सही बात हे दाई। आनी बानी के कई प्रकार के जीव जंतु हे। हाँ वो। कीड़ा मकोड़ा हे, सांप हे, बिच्छू हे। हाँ। अउ लइका जात, वो सांप ला देखथे ना, त वो धरिहंव कहिके, अउ ओकर पाछू पाछू जात। दौड़थे लइका मन, नहीं डर्रावय। लइका मन कहाँ डर्राही गा, वो मन ला तो देवता हे कहिथे। हाँ। त वो सांप बिच्छू के डर के नाम लेके, अच्छा। मोर लइका ला सांप बिच्छू मत छुए, हाँ। मोर लइका ला कीड़ा मकोड़ा मत छुए, या, या। मोर लइका कोई प्रकार के विघ्न विनाशक में झन पड़े, हाँ जी। सदा अजर अमर रहे, हाँ। सदा सुरक्षित रहे। अच्छा। अइसे माता विचार लगा करके घुंघरू पहिनाए रहय। पहिनाए हे। तो सही बात हे भैया, हाँ। जब लइका ह सांप के बिच्छी के तीर में जाथे ना, हाँ। त घुंघरू के आवाज ल पा के वो सांप बिच्छी मन झझक के भाग जाथे। भाग जाथे। वो लइका नहीं धर सके, त वो लइका कइसे अच्छा नहीं रही। हाँ जी। इसी प्रकार दिन बीते लागिस। अच्छा। जइसे जइसे रात अउ दिन बीते हे, वाह, वाह जी। आज वइसे वइसे घासीदास के उमर बाढ़े लगत हवे गा। मैं कहाँ तक के बात ला बताओं रागी? अच्छा जी। या देखो, 2 साल के 3 साल, 3 साल के 4 साल, 5 साल के उम्र हो गे भैया। वाह, वाह। हाँ। जब 5 साल के उम्र हो जाथे, हाँ। माता पिता बड़ा खुश हो जाथे। हाँ, वो। छुम तो छना नना गा, अब तो हीरा नाचना। छुम तो छना नना वो, अब तो हीरा नाचना। बाबा महंगूदास। हाँ जी। काम में जाए बर। वाह, वाह। जल्दी जल्दी खाना खात रहिथे। हाँ। हाँ। घासी ला तब खिलाथे। हाँ, वो। ये ले, ये ले घासी। हाँ। तहूँ दूध रोटी खा ले बेटा। हाँ। मैं काम बूता में जावत हूँ। हाँ। अउ तोर माता ल पदोबे झन। अच्छा जी। हाँ। अउ गली खार में खेले ल मत जाबे। हाँ, वो। तोर माता के ही पास में रहिबे। हाँ। एके कौड़ा खावय गा, दुई कौड़ा खावय ना, ए बालक। हंसी हंसी महंगू भोजन खिलावय गा, ए बालक। राजा जी। हाँ? माता अउ पिता हा गा आनंद होई जावय ना। मना में बात ना का, बाबा होई जावय ना, ए संतोष। सब प्रतिदिन बाबा के रंग जमा लगे ना, ए संतोष। माता पिता मगन हो जाय, लइका के ठुमुक ठुमुक नाच, अउ ठुमुक ठुमुक चाल चलाई ला देख के हाँ जी। महंगूदास जब बहुत मगन रहय भइया, एक कौरा खावे लइका फेर गली में निकल जाय, एक कौरा खावे, एती कोनो घर में घुस जाय, घुंघरू गोड़ के बाजत रहय। महंगूदास कहे, मोर सारा दुख ला हर ले बेटा। वाह, वाह, वाह। मोर सारा दुख ला हर ले, अब मोला सुख देबे। हाँ। अउ तोर से ही मोला सुख मिलही। हाँ जी। अइसे कहा मन में सोचत रहय, खाना ल खावत रहय, हाँ। मुंह में भरे रहय रोटी। हाँ। घासीदास। हाँ जी। अउ घर ला खेले ला छोड़ के अंगना में निकल गे। वाह, वाह। अरे अंगना ला छोड़ के वो बाहिर में निकल गे। हाँ। जे मेर लइका मन खेलत रहय, हाँ। वो लइका मेर चल दिस। वाह, वाह जी। पानी गिरे रहय, हाँ। चिखला माते रहय, माते हे। उही में यहू जाके मगन हो गे हे। वाह, तो कइसे? हाँ। अई जउने समय के बेरा ये वो चलन लागे, वही चिखला में जाके खेलत हे। काला बतावंव, वो चिखला ला, वो छोटे बालक हा, जेकर नाम घासीदास, चिखला में गा देवे सनाय। पानी ला देख के चिखला में खड़ा होके मार चभरिंग चभरिंग, चभरिंग चभरिंग। अउ पानी चिखला मतावई गा, खेलई बेटा। ये, ये, ये। मोर मगन होगे, मोर आनंद होगे, आनंद ये जी। मन मन महंगू बाबा गा, गुण भैया ये। ए करुणा, देख तो, देख तो, वो लइका कति डहर निकल गे, तेला पानी गिरत हवे अउ। हाँ। दौड़त दौड़त महंगू निकल गे, खोजत हे बेटा ला। ये घासीदास, ये बाबू, नजर लमा के ये देखत हे भइया, लइका मन संग में चिखला म खेलत हे, दौड़त महंगू हा गोदी में उठावत हे, गला के पंछा में मुंह ला पोछत हे, हाथ गोड़ ला पोछत हे। चिखला होगे बेटा, पानी में खेलत हे, ठंडा नइ लागे गा? बेटा के मया अड़बड़ ए रागी। अउ बाबा महंगू सोचय गा, ये, ये, ये। कपड़ा के ध्यान नहीं बाबा ला, नहीं वो चिखला के ध्यान। सीना में लगा लेथे, पंछा में चिखला ला पोंछ के मुंह ला चूमथे। वाह बेटा, अब मत खेलबे, घर ला बाहिर मत निकलबे, जा। तोर माता के पास में रहिबे। लाने पाके हाँ। करुणा माता के गोद में दे दिस। हाँ। अउ महंगू दास बाबा खेत में काम करे बर चल दिस। हाँ जी। ये रागी, अब करुणा माता हा हाँ। ये बालक ले अतिक सुंदर प्यार दिस, हाँ। तो सच में घासीदास हा तको माता के भरपूर जब दुलार मिल गे तो माता के सुरता ल भुला गे। हाँ जी। 7 साल, 8 साल, 9 साल के उम्र होगे भइया। वाह, वाह जी। अइसने दिन ह बीतत हे जी। हाँ जी। अब वो लइका धरे बांधे में थोरे रही। नहीं रहय। छोटे रहिस त ओला पकड़ के राखे तो रहि गे। सही बात हे। हाँ। अब बस्ती वाले लइका मन के साथ में, अपने जेवरिया के साथ में खेले लगिस। अच्छा जी। तो सब लइका के बीच में घासी, हाँ, हाँ। वो लइका मन ला का खेल खेलावत हे, का खेलावे? का ज्ञान बतावत हे? हाँ। ए संगवारी हो। का ए जी? मोर सन कहूँ खेलहू ना। हाँ जी। अउ मोर सन कहूँ रहू ना। हाँ। तो मैं तुमन ला अच्छा बात बताहूँ। बता ना भइया। मानबे? जरूर मानबो जी। हाँ। मगन हो जाथे लइका मन। हाँ। तैं कहिबे, हाँ। ओ हम नहीं मानन, अइसे कभी होय हे? बोल बोल घासी, जरूर हम तोर बात ला मानबो, तोरे नियम में चलबो। हाँ जी। देखो। हाँ। अरे अतका दिन ला कुछ भी खेलेव। अच्छा। अब ना। हाँ। घर से आहू, हाँ। तो अपन माता पिता के प्रणाम करके आहू। अच्छा जी। अउ खेल खेले के बाद घर जाहू, हाँ। तबो अपन माता पिता के प्रणाम करहू। अच्छा। अउ काकरो से लड़ाई झगड़ा न मत करिहो। नहीं करना है। काकरो से झूठ लबारी मत बोलिहो। सच बोलना है। बिल्कुल सत्य के काम करना है, सच्चे ही बोलना है। अच्छा जी। कोई भी नशा पान नहीं करना है। हाँ। कोनो ला उल्टा सीधा गाली नहीं देना है। हाँ। सत्य वचन करना हे भइया, तब मोर संग म खेलव। मान गेन तोर बात ला, मान गेन हम। तो कइसे खेलना हे? कइसे? चल मैं तुमला खेल के बतावँव। चल भाई बताबे भइया। घासी खेलन लागे लइका के संग, बाबा खेलन लागे लइका के संग। ए बाबा खेलन लागे लइका के संग, गुरु खेलन लागे लइका के संग। बाबा खेला मचाए लइका के संग, घासी खेला मचाए लइका के संग। ए बाबा खेलन लागे लइका के संग, गुरु खेलन लागे लइका के संग। ये लइका के संग में बाबा, लइका के संग में गुरु, लइका के संग में। ओ लइका के संग बाबा, लइका संगी जमुरिया के संग में घासी। लइका के संग। ये जी लइका के संग में बाबा, लइका के संग में गुरु, लइका के संग में। ओ लइका के संग। क्या सुंदर के खेल खेले। लइका के संग गुरुजी, लइका के संग। ये दे। खेलन लागे लइका के संग, बाबा खेला मचाए लइका के संग। ये दे। बाबा खेलन लागे लइका के संग। वाह, वाह। खेलन लागे लइका के संग। लइका के संग में जब खेले ना, हाँ जी। तो लइका मन का गाना गावे जानथस? का गावत हे? सब लइका मिल गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। ओ सब लइका मिल गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। ये सब लइका मिल गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। ये सब लइका मिल गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। ये गावत हे ददरिया हो, गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। वाह बाबा। ये गावत हे ददरिया जी, गावत हे ददरिया। ए गावत हे ददरिया, गावत हे ददरिया। घासी सुन के कथे या। या। अइसने तुमन ला सिखोहूं जी। अरे हमन ला अइसने आथे तब गावत हन जी। अरे भइया हो, हाँ। ये ददरिया गाना हे, ये मेर गायक नो हे। नो हे। अरे एला तो माई लोगिन मन अपने अपन रहिथे, निंदाई कोड़ाई करत रहिथे। अइसे? ओतके बेर खेत खरिहार में गाय जाथे। नहीं जानन बाबा। या नहीं? हाँ। तो बेटा जात मन हा हाँ। 4 बजे रात के खातू पाले बर जाथे। हाँ। हाँ। ओतका बेरा कल्ला दू कल्लम गाथे। हाँ जी। अउ तुमन बीच बस्ती में ददरिया गावत हव। हाँ। दाई दीदी मन आवत हे, जावत हे। हाँ। अउ सुनही तुमन ला का कही? शोभा नहीं देवय जी। त हमला आही तिही ला गाबो जी। हाँ। हाँ। मैं बतावत हों ते गाना ल गा। ले बता बाबा, तिही बता। तो घासीदास बड़ा सुंदर गाना बनाइस। अच्छा। कौन से गाना? कैसे? चार वेद, छह शास्त्र, ओहो। नौ व्याकरण, हाँ। 18 पुराण, वो वेद ला खोल के देखे। अच्छा। और वेद से सार सार शब्द ला चुनिस। हाँ। और सार शब्द बनाइस। सत्य है। हाँ। मंगल गीत। वाह जी। गाने वाला मगन। हाँ। और सुनने वाले मगन। और देखने वाला भी मगन। वहू मगन। जय हो। कैसे मंगल गान में मगन आवत हे कि नहीं आवत हे? आवत हे। आवत हे ना? हाँ। सब लइका मंगल में झूम जावे, घासी के संग बाबा खेला मचाए। बाबा खेला मचाए, बाबा खेला न लागे, लइका के संग। वाह जी वाह। ए ले अब अइसने गा गा के खेला। हाँ जी। अब मैं आवत हों ये कनी। अच्छा। हाँ। घासी ल जान दिस ना। हाँ। त लइका मन हा। हाँ। फेर का गाना गाथे? का गाना गाथे वो? सब लइका मिल फागुन गीत गावे, फगुआ गावे। ओ सब लइका मिल फगुआ जे गावे, फागुन गीत गावे। ये सब लइका मिल फगुआ गावे, फागुन गीत गावे। ये सब लइका मिल फगुआ गावे, फागुन गीत गावे। ये फगुआ गावे जी, फागुन गीत गावे। फगुआ गावे, फगुआ गीत गावे। ये फगुआ गावे गा, फागुन गीत गावे। ये फगुआ हो गावे, फगुआ गीत गावे। घासी हा फेर आइस। कान ला टेर के सुनिस, ये लइका मन ला अभीचे सिखा के आए हंव, फेर का गाय ल धर लिस। दौड़ के आथे, ए बुधारू। काय? समारू। का होगे? ए चैतू। का हे जी? अरे तुमन थोक थोक बड़े हव, तेमन तो सुधार कर लेव। ये मन बिचारा मन तो भला छोटे छोटे हवे। अरे, ये मन ला कहेन तभो ले नइ मानिस जी, अपन मन के गावत हे। लइका मन के मन में वो रहेगा। हाँ। जब तक गलत नहीं गाबो, हाँ, तब तक हमला आगे ज्ञान ला नहीं बताही। नहीं बतावय। हमला ओकर से ज्ञान लेना है। अइसे? हमला ओकर से नियम सीखना है। काबर के हमला सत्य रास्ता में जाना है। हाँ। अइसे कहिके, हाँ। घासी बतावय कुछ, हाँ। अउ ये मन गावय कुछ। जानबूझ के गलती करे का? हाँ। तो घासी कथे, ओइसन नी गाय भैया। हाँ जी। अरे फागुन गीत ला तो फागुन के महीना में गाए जाथे। गाथे भैया हो। होली 8 दिन बचे रहिथे, तइसने गाथे। हाँ जी। अलग अलग मौसम में अलग अलग गीत हे जी। अब ये गाना मत गाओ भैया, एला छोड़ देवो। अच्छा। चलो गोल के खड़ा होवो। हाँ। अब मैं तुम्हला पंथी नाचे बर सिखावत हंव। अच्छा जी। तो पंथी गीत गाए लगिस। हाँ। सब लइका ला बाबा पंथी सिखावे, घासी के संग गुरु खेला न लागे। लइका के संग बाबा लागे, लइका के संग बाबा खेला बचावे, लइका के संग। घासीदास गुरु ज्ञान लखावे, लइका के संग। वाह जी वाह। खेला न लागे। जय हो बाबा। लइका के संग। लइका मन कथे, हाँ। अगर हम ददरिया नहीं गाते, अच्छा। अगर हम होली गीत नहीं गाते, वाह, वाह। हाँ, तो अतका ज्ञान हमला मिलतिस का? नहीं मिलतिस भैया। अइसने ना, जब ज्ञान लेना है, हाँ। तो वो कुछु बतावे, हमन कुछु कहि देबो, तो हमला आगे ज्ञान बताही। अच्छा, वो ज्ञान हमर मन के काम आही भैया। हाँ। लेकिन हमेशा गलत काम नहीं करन। हाँ। समय देख देख के कथे। हाँ जी। ए दे वो दिन के दिन ह तो सोचत रहा, नजर पड़ गे। वो दिन के दिन ह निकल गे भैया। अच्छा। संझा के बेरा हो गे, सब लइका अपन अपन घर जाथे। तब ओकर सिखाए हुए बात ला मान के लइका मन अपन अपन दाई ददा के पाँव परथे। पाँव परिस घर में पहुँच के। हाँ। अउ पाँव परथे ना, त ओकर दाई ददा मन तक अचंभा हो जाथे। हाँ। अतका दिन ला अउ लइका मन आवत रहिस, जावत रहिस, त एको दिन हमर मन के पाँव नइ परे। हाँ। आज ये लइका हमर कइसे पाँव परत हे? कइसे पाँव परथे? कहाँ ले अक्कल बुध आगे दाई? ले बाढ़ गिस होही, तेकर सेती बुद्धि आगे, तेकर सेती परिस हे। अइसे समझ। अइसे वो एक झन ह बिचारिस। हाँ। अब दूसरा घर के लइका उहू उही नियम करिस। हाँ। तीसरा घर के लइका उही नियम करिस। अच्छा। चौथा घर के लइका उही नियम करिस। पूरा बस्ती के लइका वइसने नियम में चले ल धर ले। तब भई लइका के बात ला घर के दाई ददा जानही, अब परोसिन ह नी जाने। नहीं जाने। तब परोसिन मन तरिया जाथे नहाए बर। हाँ। तरिया म बात ह निकल जाथे। हाँ। अई, आज तो कइसे हमर घर के बुधारू ना, मैं दाई खेले जात हंव कहिके उत्ता धुर्रा पाँव पर लिस, तेकर बाद में खेले ल गिस हे। अई मोरो लइका पाँव परिस ओ, वइसने मोरो लइका। तोरो लइका पाँव परिस हे? हाँ। ये दे दू के जगह चार, चार के जगह में आठ, अउ आठ के जगह में 16, हाँ। अउ 16 के जगह में 32, अउ 32 के जगह 64। हाँ। अइसने अइसने पूरा बस्ती म हल्ला हो गे। हाँ जी। सब झन कथे, "अई मोरो लइका पाँव परिस हे, मोरो लइका पाँव परिस हे, मोरो लइका पाँव परिस हे।" हाँ। तो भैया, अब दाई मन कथे, हाँ। ये सबो चाल ह वो महंगू के लइका के आय। हाँ। उही लइका मन ला सिखावत हे, ले काहीं नहीं होय, खेलन दे। अच्छा बात हे। कम से कम अच्छाई के रास्ता में तो लेगत हे। हाँ, वो। मना मत करिहा कोनो खेले कूदे बर कथे। हाँ। अइसने अइसने दिन बीते चले जाथे भैया। वाह, वाह जी। ए अब दूसरा दिन जब खेले बर आथे, हाँ। तो खेलत खेलत नजर कहाँ पड़ जाथे? कहाँ जी? हाँ। अरे वो गन्ना बारी में। वाह। जब गन्ना बारी में नजर पड़थे, तो लइका मन ला देख के लालच आ जाथे। अइसे? तो कथे संगवारी, काय? अगर हम घासी ला कहत हन, हाँ। भैया हम गन्ना खाबो कहिके, हाँ। तो मांग दिही हमर लिए, हाँ। लेकिन दू ठन चार ठन दिही त अतेक झन में का होही जी? नान नान पाबो जी। खाए जैसे तको नहीं लागे। मजा नहीं आवे। हाँ, तब कैसे करबो? अभी असन, हाँ। ओ घासी हा ओ डहर गे हे, बैठे हे। हाँ। ओकर आवत ल चल ना हम गन्ना बारी बूता कर देथन। हाँ। कैसे बूता जी? अरे चोरी करबो। ऐसे? नहीं। ज्ञान के मार्ग में जाके, हाँ। सच्चाई के रास्ते में जाके चोरी करना बहुत पाप है। हम नहीं जान भैया, ते नहीं जाते मत यार, हम जाथन। चल रे। नहीं जान जी, नहीं जान हमू हा। भैया, हाँ। अरे वो लइका के, हाँ। बात ला सुन के दो बार चार बार जब वो रिपीट करिस, हाँ। तो सब लइका के मन ला मोह डरिस। एक तरफा हो गे। सब लइका एक तरफा हो गे अउ गन्ना चोराए बर बारी में कूदत हे। तब वो दुआरी में तो रखवार बैठे रहा। अब पाछू कोती नहीं कूदही वो। ऐसे? हाँ। तो चारों कोती लइका मन बगर गे। हाँ। अउ वो रखवार हा जानबे नहीं करत बेचारा हा। बेचारा। अउ ये जम्मो लइका फिर कैसे चलत हे? कैसे? सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी जी, सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी। ये ते। सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी जी, सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी। ये सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी, सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी, सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी, सबो संगवारी कूदे हे गन्ना बारी। गन्ना बारी में कूद गे। अउ का करत हे अंदर में? ये ते संगवारी कूदे हे गन्ना बारी जी, सब संगवारी कूदे हे गन्ना बारी, सब संगवारी कूदे हे गन्ना बारी जी, सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। थोरहे ला खावे अउ बहुते ला फेंके। थोरहे ला खावे अउ बहुते ला फेंके। कोनो नून छुरहा रहा है, चल फेंक देवे। हैं? ज्यादा मीठ रहा है। हैं, उहिल चुहक चुहक के खावे गा। ये मीठ हे जी, एला नहीं खानी है रे, फीका है। हाँ। थोरहे ला खावे अउ बहुते ला फेंके। ए, थोरहे ला खावे अउ बहुते ला फेंके। ये बहुते ला फेंके गा, बहुते ला फेंके। ए, बहुते ला फेंके जी, बहुते ला फेंके। फोकट के पाए त फेंकत ला खाए कहिथे। हाँ। बारी के करत हे उजारी, बारी के करत हे उजारी, बारी के करत हे उजारी। उजारी जी, सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। कैसे? सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। सब संगवारी कूदे हे गन्ना बारी जी। सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। सब संगवारी कूदे हे गन्ना बारी। अब ये लइका मन गन्ना बारी में कूद के, हाँ। वो जम्मो गन्ना बारी के गन्ना ला उखाड़ उखाड़ के खावत हे, थोरे खावत हे, बहुते ला फेंकत हे। हाँ। अउ ये तरफ? हाँ, रखवार ह देख डरिस। हाँ। अउ रखवार ह देख के कथे, "अरे लइका हो, भागो। अरे तुमन काकर काकर घर के लइका हो रे? पकड़ो।" हाँ, जब वो चिल्लाथे नहीं, हाँ। तो लइका मन ह भागबो कहिके बारी ला कूदत रहे। हाँ। दौड़ो दौड़ो रखवार भाई, बारी के चोरहा भागत हे। दौड़ो दौड़ो रखवार भाई, बारी के चोरहा भागत हे। ये बारी के चोरहा भागत हे, बारी के चोरहा भागत हे, दौड़ो दौड़ो रखवार भाई, बारी के चोरहा भागत हे, दौड़ो दौड़ो रखवार भाई, बारी के चोरहा भागत हे, दौड़ो दौड़ो रखवार भाई, बारी के चोरहा भागत हे। अरे पकड़ो! तब ओतेक बड़ बारी ला, ओती ऊंच रिहिस त एती नीचे डहर कूद देस। हाँ। अब ये नीचे हे त ऊपर में कैसे चढ़बे? हाँ जी। घूम घूम के लइका बारी ला निकल नहीं सके। हाँ जी। हाँ, धन भरानी गे गा। हाँ। हाँ, तो रखवार कथे, "अब कैसे? हाँ। अब कैसे?" बता भला। बरजे हो त माने नहीं आ। ले खा डरे, खा डरे, अब जावा ना। हाँ। हाँ, हाँ, हम नहीं जावन। हैं? नहीं जावन। अउ खाहू? हाँ। मैं जात हँव, मालिक ला बला के लानिहँव। ले जा, जा। ले ना, चोरी भी करना अउ सीना जोरी भी करना। तोला नी डरावन, नी डरावन, दू पैसा के नौकर ला थोड़े डराबो। ले। बिचारा नौकर कथे, सही हे, लइका मन मोला नइ घेपत हे ददा। हाँ। मैं जात हँव, गौंटिया ल बला के लान देत हँव, अपन बारी बखरी ल उही संभालही। हाँ। ये लइका मन तो मोर बात ला नइ मानत हे। तुमन ला समझाएंव लइका, मोरे बात नइ मानेव जी। का कहे? अरे दौड़त जाथे अउ मरार गोपाल ला पकड़ के ले लानथे। अब कइसे? ले। अब कहाँ जाहू? अब कइसे? मैं समझाहूँ त मोर बात ला तुमन नइ माने हव। वाह, वाह। अब लगाही ना, मार एक डंडा, तब पता चलही तुहर मन के। तुमन ला समझाएंव बाबू, मोर बात नइ मानेव गा। वाह, वाह। जाके मालिक ला बताहूँ, जाके मालिक ला बुलाहूँ। बुलाहूँ गा, जाके मालिक ला बताहूँ, बताहूँ जी, जाथँव मालिक ला बताहूँ। तुमन ला समझाएंव लइका, मोर बात नइ मानेव जी। तुमन ला समझाएंव बाबू, मोर बात नइ मानेव जी। जाथँव मालिक ला बताहूँ, जाथँव मालिक ला बताहूँ, बताहूँ, जाथँव मालिक ला। ए भइया, हाँ जी। मालिक ला बलाए बर चल देथे। अब ये लइका मन, हाँ। जब दुआरी के रहइया, हाँ। वो चौकीदार ला जावत देखथे ना, अच्छा। तो लइका मन निकल जथे। हाँ। अउ लइका मन निकल के घासी ला चिल्लाथे। अच्छा। अउ घासी के तीर में आके दोनों हाथ जोड़ के कहे, घासी। काय? कइसे तुमन कइसे करथव गा? गलती कर डरेन बाबा, हमन गलती कर डरेन जी। अरे हाथ गोड़ ला कपाए लगिस। हाँ। जीव घबरा गे, गोरा बदन काला हो गे। हाँ। लइका मन मुंह डहर ला गोठियाए नइ सकिस। घासी कथे, तुमन ला का हो गे? अरे अभी तो मस्त बने खेलत रहेव। हाँ। अब अभीच का हो गे? अरे हमर मन से गलती हो गे बाबा। गलती हो गे, बार बार चेतावत त मोरो बात ला नइ मानेस। बाबा, ये मरार के गन्ना बारी में जाके सब लइका ल बरोर के ले गे अउ सब गन्ना बारी के जाके देख। अच्छा। अउ वो चौकीदार हे ना? हाँ। रखवार हे, ते मरार ला बलाल गे हे। गौंटिया ल बताल गे हे, आही तन हमन ला पीटही जी। ठीक है भाई, जब गलती किए हो तो सजा भी मिलना चाहिए। बचा ले बाबा, मारही जी। सुनत हस? हाँ। तुरंत घासी हा, हाँ, बारी में आथे। हाँ। अउ बारी में आए के बाद देखे हे ना, तो सच में गन्ना बाड़ी के तमाम, हाँ। रई छई उड़ गे रहय। घासी कहे, यही मौका ला मौका हे, एक ठन महिमा इही मेर दिखा देथंव। वाह, वाह। पुरस्कृता, तैं जा। हाँ। मैं नइ जानंव। हाँ जी। काबर? ये गांव ला बांधना हे। हाँ जी। ये गांव ला मोला जीतना हे। हाँ। ये गांव से मोला विजय पाना हे। हाँ। तो गांव के गौंटिया ला पहिली बांधव। सही बात हे। अब ये बारी हे गौंटिया के। हाँ। अगर ये गौंटिया बंधा जाही, मोर बस में हो जाही, तो मोला बस्ती बांधे में कोई देरी नहीं। देरी नहीं लगे। तो फिर का करे हे? का करे? सतनाम बाबा के सुमरन करके जी। वाह, वाह जी। सुंदर अमृत पानी बनाए हवे। वाह, वाह। अउ सुंदर अमृत पानी बना करके वो बारी में छीते हे। छीते। जब बारी में अमृत पानी छींच जात हे, का होथे? तो भइया, वो गन्ना के पेड़ हाँ। मुरझाए रहिथे। अच्छा। अइलाए रहिथे। हाँ। पेड़ टूटे रहिथे। वाह, वाह। वो हा हरा भरा होए लागिस। जइसे के तइसे होगे का? अरे, जे मेर एक ठन कंसा निकले रहिस होही, हाँ, दाई। ते मेर दो कंसा निकल गे। ओ। जे मेर दो कंसा निकले रहिस होही, ते मेर चार कंसा निकल गे। कट, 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 कट। इसी प्रकार के वो गन्ना बारी ह जस के तस मार हरा भरा दिखे लगिस। हाँ। अउ गन्ना के वृक्ष के मारे मार कटकिच, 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 कटकिच वृक्ष करे लागे। ओ। जब तक रखवार ह धर के मालिक ला ले लानिस। हाँ, दाई। हाँ, ए दे, ओ लइका मन ओती भागिस होही, हाँ। मैं ओती गे हों त। देख ले महाराज, देख तो भीतरी में हमार के तो देख। वाह, वाह जी। चल, चल, देखा ना। मरार गोपाल ह बाड़ी म घुस के देखे हे गा चारों कोती ला, हाँ। तो कुछ नहीं दिखे। एक ठन पत्ता नइ हिले रहय। वो तो हड़बड़ा गे बेचारा ह। हाँ। अउ कथे, कस जी, तें आँखी म देखथस, ते कामा देखथस? अरे आँखी म देखे। अरे कोनो मेर के एको ठन पेड़ ह नइ उखड़े। कइसे होगे रे? अउ ते कथस कि तमाम गन्ना बाड़ी उजार हो बेकार होगे, उजार होगे कहथस। हाँ। देख ना तिही ह। बस, बस, तैं दुवारी में रखवारी नइ करत हस भइया, ऊँघावत बइठे रहे होबे। हाँ। अउ ऊँघावत, ऊँघावत ते सपनाय होबे। सपनाय होबे। बा, मैं सहीच ला कहत हँव जी। ओ बेचारा साहू सोचथे, कइसे होगे? हाँ। मोर आँखी के सामने लइका मन कूदिन हे। हाँ। अउ टोर टोर के खाइस हे। हाँ। अउ वो लइका मन ला मैं चेताय तक हँव। अउ मोर आवत ला कइसे होगे? का अचंभा होगे भाई? वो बेचारा एक टक लगा के देखय। हाँ। ना हलय, ना डोलय, ना वो आँखी के मिलकी नइ मारय। ओहो। ये होइस ते होइस कइसे? ये होइस ते होइस कइसे? अनहोनी कइसे होगे? सुनत हस भइया, ओला मरार जान डरथे। हाँ जी। मरार कथे, ले भई गे चुप, हाँ। मैं सपनावत रहे, अब रखवारी कर, अब कोनो नइ आवे। अच्छा जी। ए दे मैं जात हँव। हाँ। अभी ये नानचुन लइका हे। वाह, वाह जी। अभी घासी के उम्र हे, 8 साल, 9 साल के हे। हाँ। अभी से कहूँ, एकर महानता ला मैं चालू कर दूहूँ, अभी से मैं एकर बड़ाई करना चालू कर दूहूँ, हाँ। तो बस्ती बहुत बेकार हे। सत्य हे। बस्ती के लोग नइ समझे। हाँ। महूँ बने अउ एकर परीक्षा ला ले लेथँव। अउ मैं एकर बारे में जादा जान लेथँव, अच्छा। तेकर बाद ही मैं हल्ला करहूँ। हाँ। अइसे विचार लगा करके मरार गोपाल रहय ते मन के बात ला मन में राख लेवय जी। एकर बाद अब घासी सब लइका ला खड़ा करा के दंड देवत हे। भइया, हाँ। आज के बाद हाँ। अउ अइसे गलत काम कभू मत करिहौ। नइ करन, कान पकड़ो। अउ अइसन गलत काम करिहौ तो अभी से मोर संग ला छोड़ देवव। तो सब लइका मिलके दोनों हाथ जोड़ के फेर का गावत हे? हाँ। चरन ला तोरे नइ छोड़न बाबा, चरन ला तोरे नइ छोड़न। चरन ला तोर नइ छोड़न बाबा, चरन ला तोर नइ छोड़न। चरन ला तोरे नइ छोड़न गुरु, चरन ला तोरे नइ छोड़न। चरन ला तोर नइ छोड़न बाबा, चरन ला तोर नइ छोड़न। काबर? हाँ। ना जाने तोर असन गुरु हमला अउ मिलही का नइ मिलही। धन्य हे हमर मन के भाग्य ला, धन्य हे हमर मन के किस्मत ला। हमला गुरु मिले हे घासीदास, चरन ला तोरे। हमला गुरु मिले हे घासीदास, चरन ला तोरे। मोला गुरु मिले हे घासीदास, चरन ला एकर नइ छोड़ंव। मोला गुरु मिले हे घासीदास, चरन ला एकर नइ छोड़ंव। भइया, चरन ला एकर नइ छोड़ंव जी, चरन ला एकर। बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बोलिए सतनाम पिता की जय। सत्य नाम एक सार है। अउ सब घट रहे समाय। अउ सत्य नाम मुख भाखिए। तब कोटि पाप कट जाय। कोटि पाप कट जाय, होत है सकल काल की क्षय। होत है सकल काल की क्षय। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम। बार बार सब प्रेम से बोलो सतनाम की जय। पियो रे भाई अमृत रस प्याला। पियो रे भाई अमृत रस प्याला। सत अमृत बरसाई दियो है महागुरु के लाला। सत अमृत बरसाई दियो है महागुरु के लाला। वाह। बोलिए परम पूज्य बाबा घासीदास की जय। बाबा खोल देबे मंदिर के दुआरी। गुरुजी खोल देबे हृदय के किंवाड़ी। मैया ये गुरुजी तोरे पुजारी, मैया ये बाबा तोरे पुजारी। बाबा खोल देबे मंदिर के दुआरी, गुरुजी खोल देबे मंदिर के दुआरी। मैं आवत हवं तोर पुजारी, मैं आवत हवं तोर पुजारी। मैया ये बाबा तोरे पुजारी, मैया ये गुरुजी तोरे पुजारी। मैया ये बाबा तोरे पुजारी, मैया ये गुरुजी तोर पुजारी। मैया ये बाबा तोरे पुजारी, मैया ये गुरुजी तोरे पुजारी। मैया ये बाबा तोरे पुजारी, मैया ये जय हो बाबा। तोर पुजारी। बाबा खोल देना मंदिर के दुआरी, गुरुजी खोल देना हृदय के किवाड़ी। मैं आवत हवं तोरे पुजारी, मैं आयेंव बाबा तोरे पुजारी। बाबा खोल देबे मंदिर के दुआरी, गुरुजी खोल देबे मन के किवाड़ी। मैं आवत हवं तोर पुजारी, मैं आवत हवं तोर पुजारी। सोने के थाली में आरती सजाए हवं, आरती सजाए हवं। ये सोने के थाली में जय हो बाबा। आरती सजाए हवं, आरती सजाए हवं। ये जी सोने के थाली में आरती सजाए हवं, आरती सजाए हवं। ये सोने के थाली में आरती सजाए हवं, आरती सजाए हवं। ये पान सुपारी ओमा नारियर धराए हवं, नारियर धराए हवं। ओ पान सुपारी नारियल धराए हवं, नारियल धराए हवं। ये नारियर धराए हवं, नारियर धराए हवं। नारियल धराए हवं, नारियल धराए हवं। बाबा नारियर धराए हवं, नारियर धराए। ए कैसे नारियल धराए हवं, नारियल धराए हवं। बाबा पूजा के लाए भर भर थारी। बाबा पूजा के लाए भर भर थारी, मैं आवत हवं तोरे दुआरी, मैया ये गुरुजी तोरे दुआरी। ये ते बाबा खोल देबे मंदिर।